अभी लाश नहीं मिला? मिला है सर। कहाँ है? दफना है। तो बच्चा उन्हीं का ही? जी, जी, ये छोटा बच्चा। ये भी? छत्तीसगढ़ सरकार अउ भारत सरकार ह छत्तीसगढ़ के बस्तर में नक्सली खत्म करे के एक तिथि तय करे। तिथि हरे मार्च 2026। सरकार मन कहत हे कि मार्च 2026 तक बस्तर से नक्सलवाद समाप्त होही। अउ इही दिशा में बहुत तेजी से सरकार जो है काम करत हे। फोर्स मन ह लगातार ऑपरेशन करत हे अउ नक्सली बड़े कमांडर मन ला मार गिरावत हे, ढेर करत हे। अभी हाल फिलहाल में 5, 6, 7 जून के एक बड़े ऑपरेशन होइस हे, जेमे भास्कर अउ सुधाकर, जो गौतम उर्फ सुधाकर बताए गिस, वो नक्सली ला मारे गिस, अउ ओकर अलावा जो है पांच अउ नक्सली ला मारे गिस। पुलिस वाला मन ह पांच नक्सली के पहचान कर पाइस, दू झन के नहीं करिस। लेकिन ओमे जो सात नक्सली टोटल मारे गए रहिस हे, ओमे अब बताया जाथे कि पुलिस ह तो सातों ला नक्सली बताइस हे, लेकिन अब गांव वाला मन कहत हे कि ओमे एक झन जो मारे गिस हे, महेश कुड़ियाम जेकर नाम हे, वो ह नक्सली नहीं रहिस हे, वो रहिस हे स्कूल के रसोइया, वो स्कूल में खाना बनाए काम करत रहिस हे। वो गांव वाला मन ह पत्रकार वाला बताइस हे, अउ पत्रकार ह जब खबर करिस हे, त वो रिपोर्ट बनाइस हे। ओकर बाद ये पूरा मामला सामने आइस हे। रानू तिवारी बस्तर टॉकीज के संस्थापक हे, वो ह ये रिपोर्ट ला करथे, अउ वो अपन ट्विटर में लिखथे कि बच्चों को खाना खिलाने वाले सरकारी रसोइयों को मारकर 1 लाख का इनामी नक्सली बता दिया बस्तर पुलिस ने। 10 जून को बस्तर पुलिस ने एक प्रेस नोट जारी कर बताया कि इंद्रावती टाइगर रिजर्व पार्क में सुधाकर, भास्कर जैसे बड़े माओवादियों समेत सात माओवादियों को मुठभेड़ में मारा गया। पर इन सात में से एक महेश कुड़ियाम के परिजनों ने आरोप लगाया कि वो माओवादी नहीं, सरकारी रसोइया था और उसके सात बच्चे हैं। महेश के खाते में सरकार प्रत्येक महीने पैसे भी डालती है। गांव वालों ने स्वीकार किया कि शेष छह माओवादी थे, जिन्हें अलग-अलग स्थानों पर मारा गया। पूरी कहानी जल्द बस्तर टॉकीज में आप देख सकते हैं चैनल पर। ये बस्तर टॉकीज ह लिखिस हे, ओकर बाद में यही ट्वीट जो रहिस हे, ये ट्वीट ला भूपेश बघेल जो छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री रहिस हे, वो ह रिट्वीट करिस हे। वो का लिखिस वो ह, ये क्या किया सरकार, अपने ही मुलाजिम को नक्सली बताकर मार दिया, या फिर आप नक्सली को तनख्वाह देते रहे। कल परसों अमित शाह जी यहाँ रहे तो उन्हें सच बताइएगा विष्णुदेव साय जी, भूपेश बघेल ह ये लिखिस हे। अब सोचो, छत्तीसगढ़ में जो लगातार सरकार ह नक्सल ला खत्म करे काम करत हे, ओमे नक्सली मन तो मारे जाथे, लेकिन अब बताया जाथे, रिपोर्ट ला आप मन देखो तो पता चलत हे कि नक्सली बता के जो आम आदिवासी हे बस्तर के, वो भी मारे जाथे। त ओकर बाद में छत्तीसगढ़ में लगातार खबर अब वायरल होवत हे, लोगन मन के बीच में चर्चा हे कि आम आदिवासी मन ला नक्सली बता के मारे जाथे। एक रसोइया रहिस हे, आप मन सोचो, वो रसोइया ला तनख्वाह तक मिलत रहिस, सरकारी तनख्वाह, वो खाना बांटत रहिस, लइका मन ला खाना खवात रहिस हे, लइका मन बर खाना बनात रहिस हे, तेकर तक फोटो ह सामने आए हे। अउ ओला जो तनख्वाह मिलत रहिस ना, ओकर पासबुक तक सामने आए हे। जब रानू तिवारी ह, बस्तर टॉकीज के संस्थापक, जो रिपोर्टर हे, पत्रकार हे, वो ह वो गांव में गिस हे, त वो महिला मन से बातचीत करिस। महेश कुड़ियाम जो नक्सली रहिस हे, ओकर पत्नी हे, ओकर रो रो के बुरा हाल हो गे पत्रकार से बात करत करत। जब रानू भैया ह, रानू तिवारी जी ह तस्वीर ल दिखाइस हे ओकर परिवार ला, त ओकर पत्नी के रो रो के बुरा हाल हो गे। वो वीडियो ला भी आप मन देख सकत हव। ओकर अलावा रानू तिवारी ह ओकर परिवार से बात करिस, ओकर गांव वाला मन से बातचीत करिस। गांव वाला मन बताइस हे कि महेश कुड़ियाम जो रहिस हे, वो रसोइया रहिस हे, स्कूल में काम धाम करत रहिस हे, स्कूल में खाना बनाए काम करत रहिस हे, लइका मन ला खाना खवाए काम करत रहिस हे। वो कोनो प्रकार के नक्सली नहीं रहिस हे, लेकिन पुलिस वाला मन जो हे, ओला नक्सली बता के मार दिस। अउ ओकर अलावा नक्सली बता के तो मारिस भी हे, अउ ओमे बताइस हे कि महेश कुड़ियाम जो हे, 1 लाख के इनामी नक्सली रहिस हे, प्रेस नोट जारी करिस हे, ओमे जो हे पुलिस वाला मन बोलिस हे। त गांव वाला मन ह, जो महेश कुड़ियाम के पत्नी हे, परिवार हे, अउ महेश कुड़ियाम के सात झन लइका तको हे, वो ह अब आरोप लगावत हे कि जो पुलिस वाला हे, वो मन ह महेश कुड़ियाम जो रसोइया रहिस हे गांव के स्कूल के, ओला नक्सली बता के मार दे। आप मन का सोचथव ये खबर ला लेके, आप मन कमेंट करके जरूर बताओ।